रिकॉर्डिंग बाय आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो अमोद डमार बाजार। राजी राजी सजिया पोरिया के लागल बैट बहवल खेले, सजिया पोरिया के लागल बैट बहवल खेले। रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले। माई चिल्लनी ऐसा दौड़ दऊ देले, माई चिल्लनी ऐसा दौड़ दऊ देले। रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले। राजी रात भर में सोया सखी सात बेर बाले। घरवा में औते उत दिया बुतोइले, ये सखी कह कहीं हो। हाँ घरवा में औते उत दिया बुतोइले, हमके पोलनिया पर चीते सुतोइले। उठवा के चुसलत लहंगा में घुसलत, उठवा के चुसलत लहंगा में घुसलत। एक लागल तब भोर कोई देले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले। राजी राजी रात भर में सोया सखी सात बेर बाले। लोग ले लगा हवी के वादी किली, रे सखी का कही रे। हाँ लोग ले लगावे के वादी में किली, आधी रात राजा मोर खोज लगले बिली। राइटर सिउजिया सुधीर सवरिया, राइटर सिउजिया सुधीर सवरिया। राहुल रसीला दे हसन कोई देले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले। सजिया पोरिया के लागल बैट बहवल खेले, सजिया पोरिया के लागल बैट बहवल खेले। रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले, रात भर में सोया सखी सात बेर बाले। रिकॉर्डिंग बाय